रील्स पे जाके देख सकीला। सारा अली खान और एगो के बा भैया अनन्या पांडे आ वो बड़ी का कहली आलिया भट्ट जी, वो लोग स्टोरी लगाई हैं। सारा अली खान के प्रोफाइल पे आप सब जाके देख सकतनी। बहुत बड़ा उपलब्धि बा एगो भोजपुरी खातिर कि परी लागिलू गाना के इतना प्यार दुलार मिल रहा बा और बॉलीवुड तक ही गाना गोइल बॉलीवुड तक। नमस्कार प्रणाम, हम रंजीत और आप सब देख रहा बानी हमार ब्लॉग रंजीत यादव ब्लॉग। देखिए हम अभी पहुंचल बानी पटना में, पटना दीघा में अपना भाई BS चौहान जी के स्टूडियो में, और प्रमोद प्रेम यादव भैया के बहुत ही अच्छा गाना के रिकॉर्डिंग चल रहा बा। देखें दिखा रहा बानी अपना भैया के, भैया बानी BS चौहान, सोनू भैया, विशाल भाई, सब कोई बा। और देखिए आज बताओ तो आप सबको बड़ा खुशी होता कि परी लागिलू गाना 75 मिलियन व्यू क्रॉस कर गई 1 महीना के अंदर। तो ये बहुत बड़ा उपलब्धि बा। और एगो और आज बात बताओ तनी आप सबके कि ये गाना इतना ज़्यादा वायरल भइल कि ये गाना बॉलीवुड मतलब बॉलीवुड तक पहुंच गई। कहें कि आज आप सब खुद रील्स पे जाके देख सकीला। सारा अली खान और एगो के बा भैया अनन्या पांडे आ वो बड़ी का कहली आलिया भट्ट जी, वो लोग स्टोरी लगाई हैं। सारा अली खान के प्रोफाइल पे आप सब जाके देख सकतनी। बहुत बड़ा उपलब्धि बा एगो भोजपुरी खातिर कि परी लागिलू गाना के इतना प्यार दुलार मिल रहा बा और बॉलीवुड तक ही गाना गोइल, बॉलीवुड तक लोग स्टोरी या रील्स बनावे लागल। तो भैया एक बारे में कुछ कहीं दो सब। बहुत खुशी बा हमारा कि भाई हमन गाना हमने के भोजपुरी के बॉलीवुड में सबके प्यार मिलता। एकरा से बड़ा खुश का सुने भोजपुरी हमारा बढ़ रहा है। भोजपुरी बढ़ता तबे न भाई आज सारे हमारे भोजपुरी के प्रधानता महानता दिया था बॉलीवुड में। यही तरह आप प्यार देते रहिए और ऐसा भाई को प्यार दीजिए कि बॉलीवुड का हॉलीवुड तक हम लोग सारे भोजपुरी कलाकारों को प्यार मिले, आशीर्वाद मिले सब भाई। और भैया शेर हई सोना, आप सबके बीच हमारा भैया के एगो गाना रिलीज भइल बा शेर हई सोना, जो उनकी 4-5 दिन रिलीज भइल ना। आज 4 नंबर रील्स पर ट्रेंडिंग कर रहा बा गाना, ग्राउंड पर भी पकड़ ले गाना। ओकरा बारे में 2 शब्द बोली। ओकरा बारे में चाहब कि बहुत बढ़िया गाना उ रंगबाजी के कल ओकर वीडियो होता, कल ओकर सुबह में वीडियो हमने के छोड़त नहीं जा जी जी, काहे से कि गाना का इतना प्यार मिलल कि हड़बड़ी में वीडियो करे के पड़ल हमने के। और कल सुबह उ गाना आ रहल बा प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट से, और आज एगो गाना छूटल बा प्रेमी धुन से, जो बहुत बढ़िया गाना जादू जी के बरतिया, जादू जी के बरतिया, सृष्टि म्यूजिक से भी एगो गाना आइल बा। बहुत प्यारा प्यारा गाना आवता था। आप सब प्यार आशीर्वाद दीजिए और इस चैनल के माध्यम से हम पापा का परी सृष्टि से हाँ वो भी गाना को प्यार अच्छा गाना बा, अच्छा गाना बा, बहुत अच्छा गाना बा। एगो और भैया गाना सुनने के आवे वाला बा, मतलब हम तो जानते बनी, लेकिन दर्शक के बताएं कि कौन गाना आ रहा बा आपके लगन के सबसे बड़ा गाना। लगन के सबसे बड़ा गाना आ रहा, लगन के बड़ा बा भाई, काल पोस्टर लॉन्च हुई। हाँ नाम माने, हाँ माने बहुत बड़ा गाना बा। आप अपना दर्शक के ब्लॉग वीडियो के माध्यम से गाना के बारे में कुछ बताएं। पोस्टर एक जी जी, हिरौआ रोता जो गाना के आप सब एक बार सुनम तो 100 बार सुने के मन करी। जी जी, BS चौहान भाई के संगीत के जो जलवा दिखा दे भाई। कल पोस्टर रिलीज हुई या परसों, यानी मंगलवार के गाना छूटता हिरौआ रोता, साथ में दर्दी के गाना बा। तो जे भी भाई दोस्त मित्र और प्रमोद प्रेम यादव भैया से प्यार करोला, जे भी श्रोता हमके देख और सुन रहा बा हमारा अनप्लग चैनल पर दिखाओ भाई। आप सबसे हमारा रिक्वेस्ट बा भैया कि आप सब भी परसों यानी मंगलवार के कल पोस्टर रिलीज हो जाए हिरौआ रोता है गाना, बहुत बड़ा लगन के बहुत बड़ा गाना रिलीज होके जा रहा बा। कल पोस्टर लॉन्च होता वो गाना के, परसों गाना रिलीज हुई एम्स भोजपुरी चैनल पे। अब बहुत माने हाई क्वालिटी के वीडियो भी शूटिंग भइल बा गाना के। दिल्ली में खुद हमने कोई नहीं जा वीडियो एक दिन पूरा लागू ला, एक रात लागू गाना के वीडियो शूटिंग करे में। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और हमारा भैया प्रमोद प्रेम यादव जी से प्यार करोला, जे भी श्रोता हमके देख और सुन रहा बा और हमारा भैया के देख और सुन रहा बा, पूरा हमनी के टीम के जे देख और सुन रहा बा हमारा यूट्यूब चैनल अनप्लग रंजीत यादव पर, आप सबसे हमारा रिक्वेस्ट बा कि आप सब भी हर गाना के जैसे प्यार देतनी। परसों हिरौआ